सै गुरु कदी थारी जात, ऊंची थारी जात। महल अटारी लग रही ठाठां, महल अटारी लग रही ठाठां। मेरी टपकै छान पुराणी दी रात, मेरी टपकै छान पुराणी दी रात, चिंता दिन रात, तू तो राजा ऊंची थारी जात, तू तो राज घरां की राणी मीरा, ऊंची थारी। गुरु मंत्र हिरदे। रामदास, रामदास स्वामी लाल की जय। रामदास सत्संगियों, प्रेमियों, या तो कोई मौत की बात सै, एक भीड़ की जगह सै, देखिए, भीड़ की जगह सै, मतलब ऐसे ऐसे इसे कि हमें बस के बैठ जाओगे नी, जिस तरह भीड़ बैठे हैं नी, तो हमने चुपचाप सुनांगे तो सत्संग का भी लाभ होगा। सतगुरु दया करेंगे तो आगे करांगे नी, पूरा हॉल बण्या पावे। हैं? मालिक क्यों भीड़ में ऐसा सब में हैं, भीड़ नहीं होगी तो के सै? सीट में उनके 100 आदमी कोनी हो रहे तो के था? मालिक दया करे, खूब भीड़ होवे, खूब छाया बणे और सारी चीज की इस घर में मौज रहे। क्यों शांति है और सब किमें। या तो उन्हें 16 साल पहले एक पूरे टेंट लगा के सत्संग करया था। आज सतगुरु की दया तै देख कितनी संगत सै और उन्हें की दया सै। तो सत्संग करण का इंसान के बस की बात कोनी। सत्संग तो करवाओ तो सतगुरु ए करवाओ सै, इंसान तो चाहो तो हो जाता है, बेरा नी के कभी कोनी हो। तो सतगुरु की दया है, उनकी शरण में चल्या जाओ नी, सतगुरु करवा दे। कानी काका ने मोती दाग को छुड़वा दे। नी, आजकल तो सारा यो पाप में इतना फैल्या पड़्या सै, सत्संग का होना तो बहुत कठिन काम सै। तो सतगुरु की दया तै देख, म्हारे गाम के बहुत ऊंचे भाग सै, म्हारे गाम के ऊंचे भाग में सै देख कितने सत्संग हो सै, कितने प्रेम तै सुणे सै। हैं, और नहीं तो भाई, नुए आए, नुए चले जावांगे, कुछ भी काम कोनी आवगा। यो कर्म करके जावांगे नी, तो यो आवगा मत काम। गलत करियोड़ा था वो हमने, वो ईब मिल रहा सै। बिजाई करियोड़ी थी, वो आए मिल रही सै। और ईब भी हमें के कर्म करांगा, देख लो। यो ही मिलेगा। इसे का इसमें भक्ति करण में न्यू बोलते हो भाई, जात पात का काम सै, ऊंच नीच का काम सै, गरीब अमीर का काम सै, इसमें सबका अधिकार सै, कोई भी कर सके सै। करेगा कोई जो भाग अच्छे होंगे, नहीं तो यो बहुत करड़ा काम सै। कहने शब्द घर बहुत दूर, दूर तो न्यू सा हमें इस संसार का में इतने फंस रहे सां, दूर कर दिया, कर दिया। कोई नेड़े दिखाण आले का पल्ला पकड़ोगे तो हमने नेड़े मिल जाएगा। कानी नेड़े बोवे, नेड़े निपजे, कटे काल जम फांसी, मन मेरा हो जा रे नगरिया रे वासी। जाके तू उनका पल्ला पकड़े रखेगा, पल्ला पकड़े रखेगा, एक दिन तो तन्ने उनके दर्शन होंगे। क्यों कोनी होंगे? सब ना होए सै, सब ना होए सै। आप तक हो कोनी, न्यू सोचो भाई दूध में घी सै, हम के घी ने काढ़ लिया, न्यू आंगली ते काढ़ांगे तो नहीं, हमन कुछ करना पड़ेगा, कुछ जतन करना पड़ेगा। इस मालिक का नाम भी न्यू सौखा तो कोनी लिया जा, बहुत औखा सै। इस तरह जमींदार खेत ने समारे सै, इसे तरह हमन भी यो खेत तो सै, यो एक संभालना पड़ेगा। संभालना क्यों पड़ेगा? जिस तरह कहने बीसियन तै रहे उदासा, परमार्थ की जामन आशा, धन संतान प्रीत नहीं जाके। उसका किसी चीज की प्रीत नहीं हो, कोई कोई साथ जाके ने इस गति पर जा सके। या तो कोई सतगुरु की दया थी, कोई पूर्वले पिछले भाग थे, तो बहुत म्हारे भाग अच्छे थे, हमें तो खूब अच्छे मानांगे। क्यों? इस युग का में सतगुरु मिलना बड़ा कठिन सै। हमन सतगुरु भी मिल्या, फिर पूरा मिल्या। दूसरे नंबर हमन संग भी मिल्या, तीसरे नंबर हमन सत्संग भी मिल्या। तीनों चीज मिलनी बहुत कठिन सै। सतगुरु मिल गया और हमन उनका संग भी नहीं मिल्या, तो भी अधूरे रह जावां। हमन संग भी मिल्या, हमन उनकी बाणी हाथ का प्रसाद लेण का भी अवसर मिल्या। तो उनका तो एक बारी भी जो पूर्ण संत बात भी कर ले है नी, उसकी भी न्यू बताओ सात पीढ़ी तिरछे है। अरे हमन तो खूब हाथ का प्रसाद दिया है, म्हारे बरगे भाग ऊंचे सैं, हमें भागी सां, इस जगह जन्म मिल्या हमने, हैं, फिर हमन उनका संग मिल्या, सत्संग मिल्या, म्हारे तै ऊंचा भाग किसा हो सै। इसका लाभ उठाणा सै तो ईब उठाणा सै। अर करणा के सै? अच्छा ही तो कर्म करणा सै, वो ही तेरे काम आवैगा। अर नहीं तो भाई, चाहे कुछ भी कर जा, कर्म करणा तनै आजादी सै, भोगण की खातर भी तू तैयार रहो। न्यू ना कहो, मालिक नै यो मेरे गैल के कर दिया। अरे मालिक के किसे का बुरा करे सै? मालिक तो कोई करेगा, वो ही दे देगा, वो ही चीज देगा। मालिक का नाम लेवेगा, पाप करेगा, पुण्य करेगा, कुछ भी कर, तेरी आजादी सै। करण के तेरी आजादी सै, भोगण की भी तेरी आजादी सै। उस टेम पर न्यू ना कहो तो मन्नै मालिक कर दिया, नहीं, जो तू कर्म करया था, ईब तू करण लाग रह्या सै नी, वो भी तैं तो करण लाग रह्या सै, वो के कोई दूसरा करे सै? इंसान इसा बखत सै, इसका में कर्म कर जेगा नी, वो अगत में कह नी, अगत में मत ना हो। किसे का करया जा तो भला कर दिए, तन्नै तो भला ही मिलेगा। अरे के द्वेष, ईर्षा, निंदा, चुगली में हमें सारा दिन टपा दिया सै। अर मालिक की टेम आवै नी, जिब म्हारे काज और चाल पड़े सै, जिब म्हारे काज और चाल पड़े सै, म्हारे पर बस की बात कोनी। क्यों कोनी बस की बात? उसके कर्म अड़े हैं, कर्म खींचे सै। कर्म किस तरह खींचे सै? इस तरह खींचे सै, दो जने थे, दो जने थे, एक तो जाया करता सत्संग में और एक जाया करता कुसंग में। वो दोनों जने जांदे जांदे एक दिन वो सत्संगी के तो सूल लागी और उस दूसरे ने, दूसरे कुकर्म करने जाया करता, बेस्या के धोरै जाया करता, उसकी पाई एक मोहर, मोहर पाई, मोहर पाई तो वो दोनों जने बैठे, बोल्या, देख भाई, मन्नै तो आज या मोहर पाई, जो घड़ा दब रहा था, इसमें एक मोहर थी। अर बोल्या, मेरे सूल। उसकी सोचे, यार, के सत्संग में जाणा होया, न्यू बता, इतने दिन हो गए तन्नै सत्संग में जांदे, अर तेरे तो सूल लागी सै, इसकी तो मोहर मिली। तो उस दिन उदास होके ना, बोल्या, चाल महाराज जी धोरै चालां। मैं बोल्या, देखो जी, मन्नै तो या सूल मिली, अर इसकी मोहर मिली। बोल्या, उरै सुण भाई, आज ही तेरा संग करया था, आज तेरा संग करया था, आज इसकी या मोहर बच गई। नहीं, ये तो दूसरी लाइन पर जा रहा था, या भी आज इसके कोयले हो जाने थे, हैं? और तन्नै आज सूली टूटना था, तन्नै सूली टूटे रे, तेरी सूल में टल गई, और नहीं तो इसकी तो राज मिलना था, उसका में कितने कोयले हो रहे हैं, बता, कितने कोयले हो रहे हैं, सारे इन कोयले कर दिने। इंसान चाहे तू कोयले कर जा, और चाहे इसके हीरे मोती कर जा, काम तन्नै करना सै। न बखत का काचोड़ा काम आवैगा। फिर दादू, पलटू, रैदास, नानक की कहवां सां, उन्हें भी यो एक कर्म तो करया था। तू भी इंसान सै, कर्म कर सकै सै, बखत मिल रह्या सै, फिर करेगा नी जिद और मिजाज पावैगा। कुकर पाणा सै, हमन दूसरा ख्याल तो बदलना सै। हमन कुछ भी कोनी करना, ख्याल बदलना सै। म्हारा ख्याल भी बदल गया नी, ऐ तै म्हारा वो हाल हो जाएगा। हैं? इसका संग करेगा, ऐसे ऐसे तेरा उनका रंग चढ़ जाएगा। हमें देख ले, इबे किस चीज का संग करां, उसा रंग चढ़ेगा। अरे जिसा संग करेगा, वो रंग चढ़ेगा, तो फिर दूसरा रंग उसमें ऊपर चढ़ेगा। उस कपड़े नै धुआणे की खातर तन्नै सतगुरु की शरण लेणी पड़ेगी। और बार बार जागा, तेरी बार बार भट्टी चढ़ावेंगे, एकदम कोनी उजळा हो कपड़ा, एकदम ना तो किसे का होया, फिर उसकी खातर चोट खाणी पड़ेगी तन्नै। बड़ी बड़ी चोट खाई सै जिन, उनका कपड़ा साफ होया सै। जो भी न्यू सोचेगा नी, मेरी मान बढ़ाई हो, मेरी इज्जत होवे, तो कदे कामयाबी में नहीं होगा। सतगुरु उसका बाड़ करे सै, जिस तरह माली भी एक पेड़ का बाड़ करे सै, भाई कोई पत्ते इसके डाली कोई तोड़ नहीं लेवे, उसकी बहुत क्या कि सूला की बाड़ करी जा सै, सूला की बाड़ करी जागी नी, तो उस समय कोई भी जानवर उसमें डाली पत्ते किन्हें तोड़ कोनी सकता, और बड़ा भी हो जाएगा नी पाछे तो वो हाथ आवे कोनी। सतगुरु भी इसे तरह उसकी बाड़ करे सै। क्या की बाड़ करे? उसकी निंदा करवावे सै, उसकी चुगली करवावे सै, उसकी निरादर करवावे सै, ताकि यो के सै, न्यू सै, क्यों उसकी या बाड़ नहीं होगी नी, तो कदे कामयाबी में नहीं हो सकेगा। सतगुरु उसका ऐसा नाटक करेगा, जो भी आए संसार में वो करया सै यो नाटक, क्यों उसने बर्दाश्त कौन करेगा? बर्दाश्त तो वो करेगा ताकि मेरी सफाई हो सके। धुलाई बिना ना हम कपड़ा ले जावां सां धोबी के, जब वो माल्या एकदम तो उजळा होए कोनी। इसी तरह सतगुरु तन्नै या विधि बतावेगा, इसी विधि बतावेगा। संसार का मार्ग पूर्व की है तो तेरा पश्चिम की ओर सै, तन्नै आडा चालना पड़ेगा, तो आडा चालेगा तो संसार तेरा विरोध करेगा। विरोध क्यों करेगा? तू उनका कह्या को मान क्यों करेगा? क्यों किसी का कह्या मानेगा? कुकर हो तो इसमें खींचेंगे आपका नहीं। और वो ती रास्ता बता दिया सतगुरु ने, तैं इस रास्ते चाल, इस रास्ते चालेगा तो कह नहीं, शब्द घर बड़ी दूर। तो दूर इस तरह सै, इस संसार कानी ते तो म्हारा ख्याल है कोनी, तो दूरी सै। नेड़े कुकर सै, बहुत दूर सै, कह नहीं क्या गावे दीवाने घर बहुत दूर। यो दूर इस तरह सै, बहुत इसमें सहनी पड़ेगी। बड़े बड़े आके तन्नै बेरा नी कित के दो दो आने के आदमी कोनी हो, वो भी बेरा नी के कह देगा, उसकी भी तन्नै हाँ जी कहनी पड़ेगी। इतनी तो हो हिम्मत है, तो इस रस्ते में पार टेक लियो। अने ठीक है, सतगुरु मिल गया, थारा उद्धार में कोई फर्क कोनी है। यो रस लेना सै, तो इस रस की खातर तुम्हें छोड़ना पड़ेगा। ये नहीं, वो रस आवा तो यो रस नहीं भावा, चाहे संसार का रस ले ले और चाहे सतगुरु का रस ले ले, एक मिलेगा। हैं? हाँ, ठीक है, हम गृहस्थ में सां, गृहस्थी सां, सारे आए, वो भी गृहस्थ में आए। फिर एक टाइम आओगा तो तुम्हें त्याग करना पड़ेगा। त्याग करे बिना तो कोई चीज भी मिले कोनी। एक चीज छोड़ेगा तो चीज दूसरी हाथ में आओगी। कोई न्यू सोचे भाई बंद कुटुंब कबीला ने इन्ना हमें राजी कर लिया कोनी होगी, देवी देवता ने भी हमें राजी कर लिया कोनी होगी। तो एक के का पल्ला पकड़ ले, सतगुरु ने राजी कर ले, सतगुरु ने राजी कर ले, न छोड़ सब ने। और फिर देख, तेरे राजी कौन नाराज होगा तेरे तै, और कौन राजी होगा, सारे तेरे सै। तैं है किसे का, घीसा साहब ने कहा था, ना तो म्हारा कोई मीत है, ना म्हारा कोई भाई। म्हारी बात है गहरी, मतलब इसमें कोई किसी का तूने निंदा किसकी करेगा हो? क्यों बता, फिर तू उसमें पड़्या रहेगा हो। अरे उनकी सोच में रहेगा, उनकी सोच लिकड़ जाएगी, उसकी सोच इसी चली जाएगी। सतगुरु में वो ख्याल रहेगा, वो विचार रहेगा, सोचेगा तो किसी की अच्छी सोचेगा, सोचे तो बदलनी सै। फिर सोच बदलेगा कौन? बदलेगा कौन? कह नहीं मनुआ तेरी आदत ना कोई बदलेगा हरिचंद सू। हैं? और सूरमा होगा नी, इस रण में कोए उतर सके सै नी, हरेक का बस की बात कोनी। कदे न्यू सोचो मैं इसमें आ जाऊं, और आया सै, वो पार भी लिकड़े सै, वो पार उतरे सै, यूं दृढ़ निश्चय करया सै उन्ने, मैं यो काम करूंगा। कोई भी आया सै, दृढ़ निश्चय करना पड़ेगा। एक दिन का काम नहीं, दो दिन का काम नहीं, सारी जिंदगी का काम सै। सारी जिंदगी का तू दाव लगाओगा, सतगुरु के दूर सही को दूर हम करे क्या सै? सतगुरु दूर कड़े होता। तू कहा नी, एक डींग भरेगा तो मैं आठ डींग भरूंगा, और जब तू आठ भरेगा तो मैं गोदी ठा लूंगा। तू मेरा बन जा, सारे तेरे बना दूंगा। अरे तू किसका द्वेष करेगा, फिर किसकी निंदा करेगा, किसकी चुगली करेगा, क्यों करेगा? कौन तेरा दुश्मन सै, कौन तेरा मित्र सै, बता? सारे तेरे सै। तू यो काम करके देख, फिर तन्नै पता लागेगा। अरे तै तो उलझा पड़्या सै जो इस तरह झाड़ के में, इसके में एक कपड़ा उलझे है, इस तरह सतगुरु सुलझाओगा, ऐसते ऐसते सुलझेगा, एक दिन का काम कोनी। मैं देख सतगुरु की दया तै बताऊं, कै बारी तो बणी में गया, कै बारी कड़े गया, या तो सतगुरु की दया हुई, सतगुरु ने कहा जिद मैं घर आया। मैं मालिक की दया हो सै नी, कोई काम कर देगा नी, फिर कोई भी दुख तकलीफ आओ नी, तो उसकी मानने कोनी गा कि महाराज जी न्यू कह दिया जा घरां। मैं बोला जी मैं तो ओड़े टिब्बे में बना दिया, मैं कहण लग रहा था। तो ओड़े भक्ति करे, मैं कहूँ सुनी हुआ, शीशे तने 6 फुट का कहण लग रहा, एक तो सुपना मन्ने साची मान लिया, तो सुपना ने साची ना माने, मैं खुद कहण लग रहा। तो सतगुरु की दया ते देख, थारे भाइयां में बैठण आला सतगुरु ए बणा सै, तामे भी उरे सो, मैं भी उरे सूं। तो किस ते दूर सूं बताओ, किस ते नेड़े सूं, हैं? सबके मैं रहा सूं और मैं रहूंगा। क्यों रहूंगा? थारे ते न्यारा होके न मैं भक्ति कर लूंगा के? कुछ भी कोनी बने। यानी सबके मैं हिल मिल खेलूं, शब्द में अंतर रही न रेख, समझो का मत एक है, क्या पंडित क्या शेख। अरे हम सारी उस आत्मा हाँ, उस परमात्मा की रूह सां, सारी ओड़े तै आए रे सां, हमें दूसरे साईं कोनी। फिर उसका मैं जाने के लिए तन्ने तैयार होना पड़ेगा, तैयार होने के लिए तन्ने कुछ करना पड़ेगा। सब ने करया सै, वो तू भी करके देख, यो आनंद तू दे के देख, तेरे में वा पावर सै, किसे में भी पावर कोनी। अरे पांचू तत्व का पुतळा ताई तो सै, इसमें परमात्मा का प्रकाश किसे में सै और किसे में कोनी। कदे न्यू सोचो भाई देवी देवते हैं, वो भी यो ही काम तो करया था, उन्हें आप आपकी जगह मिल गई, वो काम करोगे, वो लौकिक भक्ति सै, वह भी तो मन जगह दे देंगे, आपकी जगह देंगे। फिर सतगुरु के देगा, तन्ने इनका मुक्ति देने का रास्ता सतगुरु ही बताओगा। वो मिलेगा सतगुरु पे, तू उनकी शरण में जाओगा, बार बार जाओगा, बार बार उनके वचन सुनेगा, म्हारी ऐसते ऐसते धुलाई होंदी जागी और म्हारे में उज्जवल होंदे जावांगे हमें। बाहर तो उज्जवल होने तै के हो सै, अंदर तै भी उज्जवल हो जावांगे। करेगा नी इसी तू सोचेगा, सोचेगा इसी तू बोलेगा। हैं, करां सां के, सोचां हां के, और चालां हां कड़ै। म्हारा सत्संग का काम था, हमें इसे काम खातर आए थे संसार में। संसार में बार बार नहीं आना जाना। अरे मुश्किल तै यो चोला मिल्या सै, अर तू क्यों बिरथा खोवै सै? तै मालो माल सै, सारी चीज तै भरपूर सै, किसी चीज की तेरे पर कमी कोई। कमी सै तो म्हारी विचारां की, हमें कर राखी सै कमी। म्हारे पर होवे कोनी, क्यों कोनी होवे? हैं, घर में रहोगा नी, घर में कर सके सै कोई, न्यू सोचा मैं त्याग करके न कर लूंगा, वहम सै। तो हमें कड़े बैठ जाइयो, कड़े उठ जाइयो, तो थारा घर याद आ गया तो तमें ओड़े सो, ओड़े सो। ठीक है, घर में भी रह के तमें सतगुरु बाबा जी बता सके, घर में पड़े ना रह, तू तेरा सोचा ना, हम सोच रखा है तो हमने दुख होगा। म्हारा सै, म्हारा सै। तो बोला, एक सेठ के दो लड़के थे, दो लड़के थे, तो एक तो कोई कारोबार और करे था, एक जना आके न्यू बोला, सेठ जी, आपने तो उस कोठी में न्यू बताऊं आग लाग गी, अर वो सेठ तो भाई खड़्या ए तड़ पछाड़ आ गया। अर इतने में वो छोरा आ गया, छोरा आ गया तो न्यू बोल्या, बापू का के हो गया? बापू के तो टिक्के लाग गए भाई। बोल्या, बेटा तन्ने के बेरा कोनी, अपनी तो कोठी बळ गी। बोल्या, कोठी के बळ गी, वा तो मैं परसों बेच दी, पीसे दे दिए। बोल्या, अच्छा, तो बाबू का किसा गड़बड़ होगी भाई, देख ले, अपना था नहीं, देख, अपना था तो पछाड़ खा गया था, हैं, और अपना नहीं, पछाड़ क्यां की खाया? तो यो तू ना सोचे, तेरा तो यो शरीर भी कोनी। अर तू सात पीढ़ी तै के वादे करण लाग रह्या सै, मैं न्यू कर जांगा, न्यू कर जांगा, की सै करना है? तो जवानी पहर में तू करया कोनी, तू बुढ़ापा में तू के कर जेगा? ना कुछ कोनी करना है, तो करया जा तो ठीक कर ले मेरा भाई, या तो टेम मिल रही सै, हमने टेम मिली सै नी, इसी तो गलड़ टेम में तो हमें बेरा कोनी भाई। स्वामी जिया की टेम में, दादू पलटुआ की टेम में हमन मिली थी, ना मिली थी, इब तो मिल रही सै। अरे बखत के संत मिल रहे सै, वा चीज बताण की खातर तैयार सै, फिर वा लेण की खातर जाओ, हमें लेण की खातर के जावां सां, बेटे, पोते, धी, जमाई, यो मेरे गड़बड़ सै, या मेरे या गड़बड़ सै। ठीक है, स्वार्थ नहीं पूरा होया तो परमात्मा भी नहीं चाल सकेगा। तो काम करुआ यो, यो काम करुआ, तुम उन पर सारी चीज करुआ, तन्ने दो रोटी भी नहीं होगी नी, भक्ति कुकर करेगा? करेगा, तेरा सतगुरु करेगा, सारी चीज भरपूर करेगा। फिर राजा पर तू दूसरी चीज के मांगेगा? चपड़ासिया तै, इन तै यारी के करेगा जी? तेरी साहूकार तै, तै जिब प्रधानमंत्री तै यारी होगी, तो ये तेरा के करेंगे? तू उनके ऊपर वा चीज मांग जी, राजा मिल गया, सारी चीज आ जाएगी तेरे सेती। देख, कोई मिनिस्टर आवै सै, ये सारा महकमा कर ले तो आवै सै। अरे परमात्मा तै तेरी यारी होगी, सतगुरु पर सतगुरु क्यों नहीं मांग लेते? सतगुरु पर सतगुरु मांग लेगा, सारी चीज हाथी की पाड़ में सारी आ जाएगी। तो हमारे चीज वा मांगनी चाहिए, म्हारे काम आओ। म्हारे काम के आओगी, यो ए काम आओगा, राम का नाम ए काम आओगा। ये तो सारे बिछड़ जाओगे, आज सै कल कोनी रहेंगे, परसों कोनी रहेंगे, एक दिन सब ने जाणा सै। मैं तू इसा कर्म करके जा, तेरे जुगा जुगा काम आओगा। क्यों सब ने कहा आया, जो कर्म ए करियोड़ा सै म्हारा, वो काम आ रहा सै। हैं, तू इसा कर्म करेगा नी, फिर तन्ने पता लागेगा सच्चाई के सै और झूठ गंदा चाल रहा तो वा के सै। झूठ में तो तेरा नहीं, एक झूठ बोलेगा तो कै बोलनी पड़ेगी उसकी सच्चाई करने के खातर। एक सच्चाई बोलेगा तो उसकी खातर तन्ने झूठ झाड़नी बोलनी पड़ेगी। एक सेठ था और उसका लड़का था। लड़का था तो सेठ ने सोच्या, भाई, यो लड़का तो आडा चाल गया, यो तेरे को सुधरे नहीं गा। अरे तैं ही चोला छोड़ दिया, छोड़न लाग रहा है, आते ही कोनी सुधरया तो सुधरेगा तो। बोल्या, बेटा उरै आ। बोल्या, हाँ पिताजी। बोल्या, एक कह्या मानेगा तू मेरा? बोल्या, मान ल्यूंगा। चोरी कोनी छोड़ दूँ, दारू पीणी कोनी छोड़ दूँ, जुआ खेलणा कोनी छोड़ दूँ, ये तो छोड़ दूँ कोनी, और किमे कह दे, मैं मान ल्यूंगा। बोल्या, ये नहीं छुटवाऊँ तेरा कुछ भी मैं। बोल्या, एक काम कर लिए। बोल्या, तेरे ताऊ सै फलाणा मोहल्ला में, उसके तू दर्शन करके रोटी खा लिए। बोल्या, या तो पक्की बात है, या पक्की बात है कि मैं उसके दर्शन करके रोटी खा लूँगा। उसका ताऊ के दर्शन कर आवे और रोटी खा ले। एक दिन सेठ था भाई, राम बरसण लाग गया। अच्छा जाडे का महीना था, भीतर आच्छी अंगीठी जला ली, क्या न बाहर न निकलेगा। और वो भाई चक्कर काटे था बादल, क्यों भीतर में भूख लाग रही। तो बाहर निकले कोनी सेठ। तो छोरा न्यू बोल्या, पापा, आज यो सैनी छोरा बहुत चक्कर काट गया आड़े को, अर आज किमे न किमे कबाड़ा करेगा यो। बोल्या, बेटा, इबका वो नहीं जी, उरे जाइए मेरे तो। मैं के बोल्या, ठीक सै। अरे वो तो बाड़ किसी लगा था भाई, तेरा दिखे था, दिन ढले गया, रोटी कोनी खाई। अरे वो आया रे, फटदनी से वो छोरा था, न्यू बोल्या, भाई उरा ताऊ बुलाओ सकन। अरे चाल ताऊ धोरे तो मैं जाणा चाहूँ। मैं बोल्या, बेटा, ये बात आज कुकर चक्कर काटे है यो? बोल्या, भाई ताऊ देख, मैं साची बात बताऊं, मेरा बाबू मरया था नी, जित मन्ने न्यू कह गया था, तू भाई तेरे ताऊ के दर्शन करके रोटी खा लिए। मैं और सारी बात मैं उसकी मंजूर कर ली, नहीं भाई चोरी जा रही है तो छोड़ दूँ कोनी। और यो तेरी मंजूर करूँ, मैं दर्शन करे बिना रोटी नहीं खाऊंगा। तो आज तक निकलिया कोनी, तो मैं रोटी खाई कोनी। बोल्या, एक काम कर दो, तेरा बाप का एक कह्या मान्या सै, एक कह्या मेरा भी मान ले। बोल्या, भाई देख ताऊ, चोरी तो मैं छोड़ूं कोनी, जुआ खेलना कोनी छोड़ूं, ताश चोरी ये तो छोड़ूं कोनी। बोल्या, मैं तेरे पर नहीं छुटवाऊंगा, तू एक काम कर लिए, झूठ ना बोल लिए। बोल्या, या पक्की होई जी भाई ताऊ, झूठ नहीं बोलूंगा मैं, मान ली तेरी बात। यो गया अपना एक सकला पेश, बोल्या, ठीक है। आगे एक दिन न्यू सोच्या, भाई देख, चोरी बहुत घणी कर दी नी, आज तो चाल के ना राजा का एक चोरी कर, खजाना पाट। आगे रात ना चाल्या, रात ना चाल्या तो राजा भी आपने के करया, तुम आज संगत का भाई मतलब नगरी का देख कुछ, नगरी में के कुछ हो रहा है, सादा भेष करके न, चोटिया मार के न, और घूमण निकलिया, निकलिया तो लड़का मिल गया। लड़का मिल्या, बोल्या, रे कौन सा भाई? बोल्या, भाई चोर सूं। बोल्या, भाई बड़ा चोर तो कमाल है। हाँ, चोर सूं। बोल्या, तो अर तैं कौन सा? बोल्या, मैं भी चोर सूं। राजा बोल्या, मैं भी चोर सूं। बोल्या, तो चाल चोरी करांगे। या कड़े, कड़े के राजा का पाड़ांगे आज खजाना। बोल्या, यार, राजा कोई पहरेदार है, तुझे किसी पहरेदार से सारे सोचेंगे अपना टेम ही सारे। मैं के बोल्या, तैं बड़ जा भाई, मैं तेरा पहरा दे। मैं के लड़का बड़ गया, चार थैली चाली उस लड़का, चार थैली लिया आया, और वो राजा इतना पहरा दिया, और पहरेदार के खड़े ही सो गए भाई। चोर पहरा भी पाना बड़ा मुश्किल हो सै। वो भी देवी ने सब देवताओं ने मना के चालन है। है कि बाहरले पासे आके न्यू बता दे भाई, चार थैली लिया, दो तेरी, दो मेरी। राजा न्यू बोल्या, यार, तू एक काम कर ले, ये सारी तुम्हें ले जा, मैं तड़का ने ले लूंगा तेरे। बोल्या, यार, तड़का के करेगा तू, ये ले ले, तेरी आधा हक सै, ये पाड़ी करी सकते हैं। बोल्या, कोई बात नहीं, तैं ले जा ये चार। बता दिया, सारी बात बता दी, फलाने का लड़का सूं, फलानी जगह पर है। आगे तड़का ने 4 बजे से बेरा पट्या, ताले तोले खुले होए। बोल्या, भाई, चोरी होगी, राजा का खजाना पाड़ गया। खजानची था नी भाई, छाण में थैली डिगाए दी थी। है कि राजा न्यू बोल्या, रे न्यू बोल्या, बोलो कितनी थैली लिकड़ी धन की? न्यू बोल्या जी, 100 थैली लिकड़ी सै। बोल्या, अरे 100 थैली? बोल्या जी, राजा बहुत घणा माल ले गया यो, थोड़ा कोनी ले गया, बेरा ना कै जणे थे। राजा बोल्या, भाई, साथी ना मिले। हाँ। आगे बोल्या, एक काम करो तो यार, इन चोरां का तो पता लगाओ। है कि सारे बोले, हमें तलाश कर ली, कोई पता करना। बोले, एक काम करो, फलाना मोहल्ला में जाते हैं और उस सेठ का लड़का ने बुला के ल्या। है कि भाई, ओड़े गया सिपाही तो सुत्या पड़्या, सुत्या पड़्या, बोल्या, भाई, खड़्या हो। बोल्या, के बात है? के बात भाई, राजा बुलावै तन्ने। उसकी सोच्या, भाई, मेरे को तो बेरा कुकर लग गया भाई। देखो, चलता ना, झूठ तो बोलना कोनी, देखी जाए। आगे चाल, आगे दिख गया, दिख गया तो राजा ने बोल्या, बेटा, न्यू बता, मैं तै चोरी करी थी? बोला, जी करी थी, मैं करी थी चोरी। तो बोला, न्यू बता, साची बताइए, कै थैली ले गया? बोला, जी मैं चार थैली ले गया। वो जी और बोले, बोला, जी यो के साची बतावै सै, यो साची क्यों बताण लग गया, चोर सै। ये चार ही थैली बतावैगा, और थैली कौन ले गया, ये बेरा नहीं कै जणे सैं। राजा उनके देखा भी चार, के सारी बात देख ली, नहीं तो खजानची हामी भरी। बोला, आच्छी ढाल गिण्या? बोला, गिण्या है, मैं छह बारी गिण ली, 100 की 100 लिकड़ रही सै। के जिद का धर्म? बोला, रै उरे नै सुण, यो लड़का सै नी, ले चाबी दे मन्नै, चाबी दे के खजाने की। न्यू बोला, ले भाई, ये खजाने की ताली तन्नै। अर बोला, उरे नै सुण ले खजानची नै, वो 94, 96 थैली सै नी, वो ले आया, ले आया राम, मैं था 37 पे, मैं था बोला, हैं, अरे तामे के सो गए, अरे तामे तो, अरे घणे चोर तो तामे सो। अरे ये सच्चाई के कारण देख किसका संग करया था। अरे इसा संग करते भी बेचेगा, तन्नै थोड़ी सी बात का संग करया था, उसका ताऊ का देख, उसका पिता नै बेरा था, यो संग करेगा नी तो वो तन्नै सीख दे देगा, तेरे पर तो तेरी औलाद कोनी सुधरे। हैं, फिर वो उसका भी संग कर लेगा नी, तो हमां नै भी इसा संग करना चाहिए ताकि हमारी जिंदगी का उद्धार हो। अरे हमें आए तो कुछ करण की खातर थे, हमें संग किसका कर रहे हैं? देखो, अरे माया सै नी, माया का तो तेरा भंडार था, नुक्कड़ का नो, तू खजाना पूरा लेके आया था, अर तू कंगाल होण लाग रह्या सै, तै मालो माल आया था, इस चीज का तन्नै पता कोनी, तेरा माल लुट्या जाण लाग रह्या सै। हैं, टेम या लिकड़ गी नी, फिर पछतावा, पछतावा रहेगा। ई मौका सै, बखत का तन्नै संत मिल रह्या सै, मैं तो चेत ले, घणा ना सोवै, इतना सोना ठीक कोनी इंसान। जाग भी गया नी, फिर तन्नै पता लागेगा तेरा माल लुट्या जाण है। सतगुरु दूर कोनी, हमें कर रखे सै, हमें इतना दूर कर दिया, तो खाए भी पहुंचा। अरे इंसान कर सके सै, सब नै करया, अर तन्नै वा टेम मिल रही सै, क्यों बखत पर खोवै सै? हैं, हर बखत का काचोड़ा काम आया सै, यानी बखत का संत, बखत का हाकम, हर बखत का वैद, ये तीनों बखत के काम आवै सै। इब न्यू सोचोगे नी, हमें ताराचंद जिया पर नाम ले ल्यांगे, स्वामी जिया पर नाम ले ल्यांगे, इब तो कंवर साहब पर नाम लेना पड़ेगा। बखत का सै नी, उसका पल्ला पकड़े, तन्नै और रास्ता बता देगा। ना तो किन्ने बताया और ना तन्नै बताना आला मिल्या था, और रास्ता इब मिले। क्यों? वो बड़े बड़े आए, उन्हें बखत का संत का तो पल्ला पकड़या था। हैं, वो रास्ता वो बता सके सै। अर नी इस संसार में तो यो रास्ता बताणिए सै, खेती का, बाड़ी का, भाई का, बंद का, यो बताओ। इस रास्ते चालोगे तो थारे दुश्मन हो जाएंगे। इस रास्ते चालोगे नी, थोड़े से चाल के देखियो, मीरा का क्या हाल करया था, मीरा का क्या हाल करया था। फिर यानी मजबूती इसमें होगी नी दिल में, फिर उसका कोई पल्ला पकड़निया कोनी। क्यों? मजबूती सै। जो भी काम करोगे नी तो मजबूती ल्याणी पड़ेगी। मजबूती ल्याण का तरीका बताओगा तन्नै कौन? सतगुरु। ई टेम सै, अर या टेम लिकड़ जेगी नी, फिर भाई बुढ़ापा है पाछे तो पाणी का गिलास देणिया भी तू मुहताज हो जाएगा सबका, हैं, अर तेरे रो भी कोनी आओगा। अर इब तो तेरी जवानी सै, कुछ भी कर ले, बखत का काचोड़ा काम आओगा, हैं, अर नहीं तो भाई या टेम लिकड़ गी नी, फिर पछतावा ही पछतावा रहेगा। हमें शब्द ते ही तो कौन जा सका, जा सका सां, जा सका है, क्यों कोनी जा सकते? गए सैं, सारे गए सैं। जो आया इस रस में, इस रस कान का दिन न होए योगी, छोड़े भोग विलासा। हमें देखो किस चीज का आनंद लेण लाए। शरीर में आनंद सो तेरा, तेरा आनंद सै, पाछे दुख में प्रवृत्त हो जाएगा। हैं, फिर तो भाई देख, दुखे दुख पाना सै। अर यो आनंद तू इब दे सकै सै, बखत सै तेरा। हैं, यो ना हाथ तै खोवै, हैं, जिसका हाथ नहीं सै, उसकी पूछ के देखे, तेरी हाथ की कदर के सै, के कीमत सै। अरे लाखों का माल लुटिया जाण लै रे सै, हम न्यू कहवां कंगाल सै, कंगाल कोनी, तू मालो माल सै, फेर तन्नै किसे जौहरी के धोरै जाणा पड़ेगा। एक सेठ का लड़का था, वो जौहरी का काम करया करता। उसका पिता गया गुजर, पिता गुजर गया तो उसने सोच्या, भाई तू ताऊ के धोरै चाल, व्यापार का काम करिए। आगे ताऊ के धोरै गया, बोल्या, ताऊ, मन्नै भी भाई यो व्यापार का काम सिखा दे, अपणा सीर कर दे। बोल्या, मेरे पर भी लाल घणे सैं, लाल सैं, संदूकड़ी भरी पड़ी सै। बोल्या, तो ठीक सै, भेज दिया थारे लाल। आगे लड़का लेके गया, लड़का लेके गया तो देख्या, हाँ, सै भाई। न्यू बोल्या, बेटा, इसका ताला मार दिया, अर या तेरी माँ नै दिया। अर लाल मेरे पर सैं बहुत घणे, या बखत पड़ेगा नी जिदे वो ले आवांगे आते। बखत पड़ेगा नी जिदे ले आवांगे, तू काम करे। अच्छा, तो काम करण लग गया लड़का, करदे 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 जौहरी हो गया। जौहरी बना दिया उसका ताऊ। जौहरी बन जाएगा नी, तो परख कर लेगा किसी चीज की। हमें यो लाल सै क लालड़ी सै, हमें परख किस चीज की करणा है, या देखो, परखणा पड़ेगा आपनै। हमें परखां हां दूसरे नै, हमें दूसरे की गोल टटोलां सां, इसका मैं नुक्स के सै? अरे इसकी अच्छाई देख ले तू, अच्छाई के सै इसमें, फिर तेरा वो अच्छा से गुण आण लाग जाएंगे। म्हारे में कमी है सै, कोई भी हो, पत्थर सै, पत्थर में हीरा लिकड़ेगा, फिर तराश जानी उसमें बहुत घणी छीणी लागेंगी, हथौड़ी लागेंगी, उसकी मार तो ओटनी ही पड़ेगी। फिर ओट भी लेगा तो फिर उसमें चमक आ जाएगी। तो के करया, एक दिन पूरा जौहरी हो गया। उस टेम पर न्यू बोल्या, ले भाई बेटा, वो धारले लाल ल्या, धारले लाल ल्या। तो लड़का गया, बोल्या, माँ, वो संदूकड़ी दे भाई, आज जरूरत पड़ेगी लालां की। तो दे दी नी माँ संदूकड़ी, ताली ले आया, बोल्या, बेटा खोल। खोल्या तो देख कर तो बोल्या, के सै ये? वो लड़का है, तो बोल्या, ये तो लालड़ी सै सारी, लालड़ी सै। उस दिन उस लड़के नै न्यू कह दे नी, ये लालड़ी सै, तो लड़के का जचा कोनी। क्यों? जौहरी बना दिया, जिदे परख करेगा। अरे सतगुरु तन्नै वा चीज दे देगा, तन्नै जौहरी बना देगा, तन्नै सारी चीज की परख करवा देगा। परख करनी पड़ेगी आपकी, हमनै दूसरे की परख कोनी करनी। फिर तन्नै तेरी परख भी आएगी नी। मेरे प्यारे, किसे के काबू आण का कोनी। सारे संसार में कौड़ियां के भाव बिक्या जाण, लालां की कोई कदर कोनी। लाल तो बिखरे जाण लाग सैं म्हारे। मैं क्यों बिखरण द्यां? हमनै टेम मिल रही सै, वक्त का सतगुरु मिल गया है, अर हमनै वा चीज बता दी, बताई और उस पर चालो करो, फिर देख उसका। तो सतगुरु की दया तै यो आज अच्छा मौका मिल्या, सतगुरु की दया तै। देख भाई, ना तो मैं बोलण आला, ना मैं इसा कदे बोल्या, देख सतगुरु नै किए तो दया करी, अर इसी दया करे सब पै, सारे पै इसी दया करे, इसा प्रेम होगा तो ज्यों ज्यों सत्संग करते जाओगे, ज्यों ज्यों आत्मा में खुशी मिलती जागी। थारी ना मिलेगी इतनी, म्हारी ना ज्यादा मिलेगी। क्यों मिलेगी? सतगुरु कहा करे, कोई गुरुमुख हो सो आगे पंथ चलावे। हाँ मेरे प्यारे, मैं समझाऊं, रूप हमारा न्यारा, और तो रूप लखै नहीं कोई, जब तक देव नहीं सारा। सतगुरु सारा नहीं देगा नी, इतना कहीं तो उस शब्द का रोवे कोन जा सका। हमनै बेरा ए कोन जावांगे कुकर, ये पांचों तक गुण सैं, इनका मैं विषयां का मैं तो हमें लुटण लाग रहे सां, और पाछे शील, संतोष, विवेक, विचार, ये क्षमता ये आ जाएगी। हाँ, ये तेरा सौदा है नी, सारा बढ़ जाएगा। तू वो का हो रहा होगा, जिस तरह चणा भूंज्या जा सै, इस तरह चणा तो साबत रह सै, मेरे भाड़ में दे बात है, जामा नहीं। वो सोचे के ये चणा भूंज काट दिया, मतलब भी कोनी। सतगुरु तन्नै इसा बना देगा, या दुआई उन पै सै, या चाबी उन पै सै, लेणी पड़ेगी तन्नै। फिर लेवैगा ओए, मजबूती होगी दिल में। दिल में तुम्हारे नीचे विचार सै नहीं, मजबूत ल्याओ विचार। जिन भी करया, वो मजबूती होके ना आया सै, अर संसार में आके ना वो बधाई सै। अरे इस का रस का कोई आए कोनी। अर जो सौदा है ये तो जो बांटेगा, जितना सुआया सुआया होता जाएगा, कदी न्यू सोचा घट जेगा। सौदा जिसने मिल्या, उन संसार का में खूब बांटिया सै, बांटण आला तन्ने मिला सै, मैं मिल गया, जे मालो माल बना दिया, तू मालो माल बन गया, तो फिर कंगाल किसा है? अरे सतगुरु के धोरे बिक गया, अर फिर तन्ने सतगुरु इसा बनाओगा के तन्ने इसा बना के छोड़ेगा, तेरा कोई पल्ला पकड़निया नहीं रहेगा। के तो सतगुरु की चपेट में कोनी आया, सतगुरु की चपेट में आ गया नी, किसी चीज की कमी कोनी छोड़े सतगुरु, उसने इसा पारस का बना के छोड़ेगा, ताकि उसके गुण सतगुरु के तो गुण आओगे उसमें। उसके गुण आओगे तो उसे की बखान करेगा और न्यारी करेगा करे। हमें बखान किस चीज की करा? नाम भी ले लिया, सत्संग करण ला रहे सां, हमारे गुण किसे आ रहे हैं? वो गुण आने चाहिए, फिर गुण आओगे जिद, तो कुछ थोड़ा बहुत एकांत में जाओ। एकांत तो म्हारा सै कोनी, रहणी तेरी सै कोनी, रहणी बिना कहणी कुकर होगी? रहणी का मैदान में कहणी आवे जा, कहणी पीसे पीसणा, रहणी बैठी खा, रहणी कर मजबूत, रहणी इसी कर, रहणी का मैदान में सारे आ जाएंगे। कदे शब्द गाया नहीं, कोई बात नहीं। और आज सारे गाणिये तो सही आ गए। या सतगुरु की दया ने या तो करवाओ, सतगुरु तू यो काम करे, देख मैं के कर दूंगा, सारे तेरे बना दूंगा। तो मेरा भाई, सतगुरु की दया तै सारे भाइयों ने राधा स्वामी देख, सतगुरु करवा दे, सतगुरु करवा दे। मैं तो या एक कहूँ, सतगुरु मेरे में के करवा दे, हैं, गूंगे पर तो राग गवा दे, पामड़े में पर्वत पर चढ़ा दे, हैं, और आंध्या पर मोती पुआ दे, सतगुरु करवा दे। राधा।